करेला। करू करेला। करुआ करेला कथे रे। करुआ करेला। तरी में मिठाय रे बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाय रे कथे। करू करेला। ये दे संगवारी हो, मोर करेला साग बन गे, चटनी असन बना दे हूँ। अउ ये दे, तहू मन हा खाहू, तो ये ले झारा में देवत हूँ। संगवारी हो, जय जोहार। सुबह के बेरा हो हे, अब खाना बनाए वाले वीडियो हा जारी हे। तो अब देखत हूँ का बनाहूँ, का नहीं ते। संगवारी हो, आज मैं बनात हूँ करू करेला। करू करेला नहीं दादी, करेला। हाँ, करेला, बढ़िया करेला। त करू रथे नी बेटी? हाँ। त लइका मन हा करेला ला खाए नी धरे। हाँ, मन अब्बड़ खाथे। खाए नी धरे लइका मन हा। कब सीखथे? सिखत, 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 सिखत सीखथे, तब जाके खाथे। आज मैं बनात हूँ संगवारी हो करेला। आज का ये करेला साग रांधत हूँ। आज उपास रहे लगही तुमन ला, तीजा उपास। है नी? नी खाए ना, नी खाए ते लइका मन हा तीजा में खाथे उपास। फेर नानचन ना नानचन ये करेला साग ला खाए लगथे बेटी। हमन तो खाथन का। हाँ। ओकरे सेती बतात हूँ। नहीं खात होही ते वाला ना मैं। हाँ, नानचन ना नानचन करेला साग ला खाना रथे। अउ अभी नान्हे में लइका नी खाही नहीं, तेन ह तीजा रही ते दिन तो खाही, फेर खाए लगही करेला ला। कहीं साग ला नी खातिस नहीं, तेन ह बन जाही। अउ करेला ला तो नानचन तहू खाए लगथे। त आज मैं बनात भूंजहूँ। ये दे, करेला में ते कन जादा तेल ह लगथे घलो, तब भुंजाथे, अतका हो जाही। ये दे, तेल डरा गे संगवारी हो। अब चालू करहूँ रांधे। ये ह आय सरसों अउ जीरा। फोरन। हाँ, फोरन बर। मोर तेल आ गे, ये दे। हाँ। ये दे तेल आ गे अब। हो गे मोर, ये दे, डारे के रही। पानी आ गे हे। आलू ल घलो बता दे रहे संगवारी हो, भाई दे करेला चला बनात हे चटनी असन, आलू नी डारे। रोज के तिही साग रांध दे, तिही साग में आलू। दू ठन डारी दे, अउ कहीं बना दे, दू ठन डारी दे। आज कंझट लग गे संगवारी हो, निमगा करेला बनाए हन। मेहा ऊपर के छिलका ला नी छोले हंव संगवारी हो। तुमन देखहू त मोला कहू घलो, इसमें तो स्वाद रथे। ऊपर के छिलका नी छोले हंव, छोटे छोटे काट ले हंव, वइसने तलत ये छिलका वाले खाबो कहिके। अउ हमर घर लइका मन हे ना, सबो झन खा डरथे, अउ करेला में तो संग रथे। कतको करेला ह तो करू चीज हे, ओ करू ह नइ जाए, त हमर घर लइका मन कतको करू रही, नहीं रही, खा डरथे। ओकर सेती में छिलका ल नी निकाले। सब छिलका ल निकाल के घलो बनाथे, अउ मैं ह कभू बना करेला में जादा करके तोलबे नी करंव। ओकर छिलका सुद्धा बनाथंव। नी हेरे हे कि तो कहू त बता देहूँ। छिलका सुद्धा बनाथंव, मोला बने लगथे। मैं हा ये दे काहे ला, प्याज ला, मिर्चा ल नी डारे हंव संगवारी हो। करेला भुंजई बहुत लगथे, तेकर सेती अब ये दे डारत हंव प्याज अउ मिर्चा। अउ करेला भुंजात ले प्याज अउ मिर्चा ह जरे ल धर लिही, ओकर सेती नी डारे। अभी डारत हंव ये दे। प्याज अउ मिर्चा। अभी करेला आधा हो हे, भुंजई हे ये दे। अब प्याज अउ मिर्चा डला दे। गोंदली हे भाई, हमला प्याज। लुए हे मन मारे। हाँ, वो लुए होही। एकदम टाइटल करथस रे। करेला। करेला। करू करेला। करुआ करेला कथे रे। करुआ करेला। तरी में मिठाय रे बकरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाय रे कथे। करू करेला। करू करेला। करुआ करेला। करुआ करेला। सी कुमार तिवारी गाना गाए हे बोले। हाँ। हमन ला, रंधइया मन ला करू करेला जादा आथे भांचा। चलो न। हमरो घर बनात हे करेला। चलो न, करू करेला खाए ला, त उही सीख गे हन जादा। एकदम रिवाज करके कड़वा करेला नहीं आए, करू करेला। मोर करेला भुंजा गे संगवारी हो। अब एदे पाउडर, ये धनिया बुकनी डलावत हे। एदे हरदी डालत हे। ये भुंजा गे, तो खीर बने। अब्बड़ अकन हाबे करेला साग ह, कहत रहें, भुंजई ते दे, कुक ले हो गे, कोसी हो गे। केवरी हे ना करेला ह, एकदम चचड़ा नहीं हे, तेकर सेती। ये दे मोर हरदी ह भुंजा गे, अब टमाटर ला डारत हंव संगवारी हो। चटनी असन बना देबे ना, चटनी करेला घलो मिठा जाथे। अब्बड़ अकन दिखत रिहिस, सोच ले होइसे। नमक। नमक डालत हंव, अब गलही टमाटर घलो। नमक घलो डरा गे। तर ला डारे हंव, नमक ला ऊपर में छीटे हंव। अब गलही संगवारी हो, ये दे। हाँ, अब ये दे गलही तोपत हंव। ये दे, तोपा दे। चिप ले धरे हे रे। नवा लहसुन हे, चिप चिप ले हा दे। निसात नहीं हे। निसात नहीं हे, फोकला हो, नीचे पातर असन। ये दे घाम में मड़ा दे रहे हैं, ये दे करा। चिप चिप ले लटक गे हे। नवा लहसुन आ गे ना। लहसुन के भाव नंगत बढ़े हे। के रुपये किलो हे? भाई, वहाँ एक पाव 80 रुपया। नहीं रे। अब्बड़ भाव बढ़े हे, नंगत लहसुन खवइया मन हन। अउ सबो खाथन लहसुन। फेर वह पाँच ठन, छे ठन डारन नहीं, ते अब चारे ठन में उतर गे हन। 80 रुपया के पाव हे। डारथन ए दे पाँच करी, चार करी। आज मोर लहसुन कुचरइया कते डहन चल दे हे दई, सुबह स्कूले की के भगा गे हे। मोर टमाटर घलो गल गे का दई, अरे तोपे रही हूँ। ये तो गल गे दिखा। जर गे का? नहीं गया। ये दे लहसुन ला डार हूँ। मोर साग ह भुंजा गे संगवारी हो। जेन ह खुजे ना, तेन ह मोर बचे। अब ये दे ला डारहूँ, अउ सुंदर आज अउ धनिया डलावत हे, हरा धनिया डला के, हरा धनिया हे। ये दे संगवारी हो, मोर करेला साग बन गे, चटनी असन बना दे हूँ। अउ ये दे, तहू मन ह खाहू, त ये ले झारा में देवत हूँ, चीख लूहू। अउ मोर इही ह चलत हे अभी, रंधई खवई ह। तुही मन ह तो देखथो, किथो तेकर मारे रंधई खवई में भिड़े हो। चल, साग बनाए, भात बनाए, खवाए। ओकर मारे में ह रंधे रंधे वाले वीडियो देत हटा। अउ तुहर दुआ से गजब रांधे खाए वाले सब संगवारी मन ह अब्बड़ देखत हे, अब्बड़ देखत हे, अब्बड़ देखत हे, अउ अब्बड़ का कहत हे, रांधे वाले अभी एक आधी चलन दे का हफ्ता कहत संगवारी मन ह, ओकर कारण रांधे वाले देवत हो, तुहरे सुर से चलत हो, अउ तुही मन ह मोला कहत हो, त एला बना, ओला बना कहिके, त तुहर सुर से मैं चलत हूँ भाई, अउ तुहर माध्यम से मोर बढ़त हे। ये दे बन गे संगवारी हो, मोर करेला साग ह। तहू मन ह करेला ले लूहू, रांध लूहू, खा लूहू। रंधैया रांधत हे तेला देख के लालच झन मारहू। मैं ह रांध डरे, ये दे मोर करेला एक बार कच्चा मिर्चा अउ प्याज डार के बना हंव, प्याज चटनी असन दिखत हे ये दे। मस्त, ये ले खा ले संगवारी हो, चीख ले। अउ हमन ह तो बनेच खाबो। चुर गे मोर करेला साग। चूल्हा में गदबद गदबद चुरत हे दाई, चूल्हा के रंधई चलथे मोर। ये दे उतार दे। नी जरिस? अउ ये दे तोप दे। रंधैया खात हे, जरही ते थोगे। हम धर देथन, उतार देथन। रंधैया खात हे, ठोस रथे। नी जरिस कथे, हम धर देन ओ दे। साग ह डबकत हे। रंधैया खात हे, ठोस रथे, अउ एक कन जरथे तेल जर गे कहिके, एक कन जरथे तेल जर गे कहिके छोड़ही ते तो कहीं धरे रही, जरत हे तो उंडाई डरही। तो एक कनी अइहा करे लगथे। करेला के करू ह सुहा जाथे संगवारी हो, तेकर मारे खा डरथन। अउ कहीं ला एक ठन तोरई रांधथन, तोरई ह घलो करू हे त का हे, चीख के रांधथन ओला। अउ करेला त करू रथे तेल नी चीखन, करेला के करू ह खवा जाथे, कतको करू रही। वही स्वाद हे ओकर के। हाँ, वो करू ह स्वाद हे करेला के। अउ रांधबे नंगत के सोल देबे, सोल के तल देबे, एको कन करू नी रही नी, त साग ह स्वाद नी आए। त वो करू के चीज ला करू खाबे तब स्वाद आथे। करू लगथे तो बने लगथे। हाँ, करेला। करू रथे त बने लगथे। एक कन करू जनाना चाही करेला साग, तब करेला साग के करू करेला खाएन कबे। एक आध झन तो ओकियासी घलो आ जाथे। हाँ, ओकियासी घलो आथे। त ये चीज ह करू के चीज ए, करू के चीज ए, अउ करू रथे तिहाँ ले ये सब्जी ह खवा जाथे। अले संगवारी हो, मैं बनाए हूँ करेला साग। अब कोन कोन खाथो, कोन कोन नी खाओ, खाथे तेन ला पसंद रही, नी खाए ते टार हो, मैं नी खाओ, करू लगथे कथे। त हमन करेला साग बनाए हन संगवारी हो, हमर घर के लइका मन ह खाथे। अउ करेला खाए करो, करेला खाए में ना पेट में कीटाणु नी हो, कीटाणु साफ होथे। अउ करेला साग ला सुरता करके खा लूहू, अउ नइ खान कहाथो नहीं, तहू नानचन करेला खाए लगही। ससुरार जाहू ना, त उपास रे बर भाई घर आहू नहीं, त ओ करेला ल चिखहू जी बेटी, तुमन ला करेला चिखेच ला लगही। नी खाए तेन बेटी ल चिखे ल लगही। त वो बेटी ह नहीं, वो नतनीन ह अपन भाई घर आही त करेला ल सीखही, तीजा उपास रहे ला। अउ करेला खाना खाए ला सीखो। अउ कोन कोन खाथो त महू ल बताहू करेला साग के खबर ला। दादा का है? अउ मोर नतनीन मन तो झारा झारा खाथे, अपन भाई घर आही त एक कड़ाही करेला रांधी नहीं, ते करेला साग नी पूरे भाई मोर नतनीन मन बर। बिकट करेला खाथे। दुर्गा, जया, वासनी, केजल, बेबी सब। बाय।